भेजे तनी बुचिया के रौरा के तना हल्ला करे नी जी बुचिया बुचिया कहां बुचिया के भेजे तनी कहवा जी जानी चिल्लाए लगे नी कहवा बुचिया के तनी रुकी ता गेटे पे खड़ा रह काची लखू एगो काम सीख ली रहुआ ठीक ना अब लड़किया में बड़ होखतिया लइकिया बड़ थी ना तू बांध के रख ल खूटा में जवन करत तनी रहुआ करी ठीक ना हमर बेटी के मत ई सब सिखाई का प्रभाव पड़ी का करतनी हम भागतनी पड़तनी बैठा लेके घर में घुसतनी बता न करे बनी एगो 10 बजे टाइम देले बनी एगो 12 बजे टाइम देले बनी ओहे लइकिया ले हई मंगाओ तनी तू संभारे तलवानी के हम संभारतनी ई पूछतनी तारा दिक्कत ये कुल तो धान ना बनैले धान ना बनैले बनी जवन करत रहुआ अपने शरीर के संग करी हमार बेटी के अगर भेन नहीं तो गोड़वाओ का काट दे देखा कम बोला ठीक बा ठीक लागे बुचिया मना करता जो मत बुचिया हां ना देखते बनी की अरे गोरिया पर से सवारी बाटे देता चमकीला में गोरा खा पतरा खा कहां जी बिरे अरे भागत घूम मेरा सब हेडी के तुम बोले से घर पे जा अरे हेने आई कहां जी बिरे माई अरे लइकिया के मारा तलू ना चल लो जे भी आज के बाद हां ले भी मम्मी छड़बुक नहीं छड़बु लइकिया के आवरे तो तारा के बाके पूरा कर दे ठीक नो बहिला बेटी रखला बनी हम बेटी भी रखती का रे का हल्ला कले बड़ी सरे है ते कौन भतार ले सामान मंगाते हो का के भेजे ताड़ी आई कौन लबत से बोलते रे तोरा लबत के कौन ठीक से ले ना ठीक कर गलती की बात बुढ़ौती में पता तू आ लइकिया के मारा तलू तो एको बाकी ना छोड़ब तहार जान लो कहां भेजत बुढ़ौती में ये दिन देखा के दुकान पे भेजनी अरे दुकान पे भेजनी जाई खातिर अच्छा सुन दुकान पर भेजले तो कोनो सामान के मंगा दे ना तुम्हें का हो गई तो काहे नहीं कि समझत जी बेटा वाले बतिया के कोनो सामान मंगाई नहीं है के बेटा जान तलू बेटा से मंगनी हां हैं ले बनी हत्ता को हां हेत्ता को ले बनी चाहे हेत्ता को तारा दिक्कत का बा चुपचाप रह मैं जानी दुकान पे काटना लबत बढ़िया बोलले हा तोरा शरम लागता अही रे मैया रे कदम रे मैया ही रे मैया दादा मैया के बोलावे लागत कदम हम जी आ गइल बानी तुम परेशान हो जाला नहीं करवाओ तनी ना हम मने पागल बोल रहा है घरा में अरे ना दादा हमार दादी बाबू हमारा चलाक बारू अभी बानी जा तू जानी ना तबे कंट्रोल में बाड़ी कुछ दिन में देखो ना बेटा भाई घर में बोलैली पकड़ैली तो रउआ कहम ठीक है मेरे से तो कोई कब में खिलवाड़ होई ठीक बा खिलवाड़ के तदार भतार के हेजी आई रहली तो ओजे नैहरे में लेके भाग तारे गई भतार भैया के भतार बनैलू वे तो कहत नहीं तो जी के का करे आई रहती तार भैया बापे ओहरे तुम्हारे ना चल हमारे से गई लगा हम तारे से नहीं की बोलब हमारे से मत बोलब हम बेटी से दूर रहो हम तारे बेटी तोहार दे तार लड़की है तो भैया को लड़की है तार लड़की है तो भैया को लड़की है तो बोलबे ना करब के मत बोल तोरा सब राजा हमार खानदान ह हमार पैदा हो तो हमारे न खून आऊ ह तो हमरा ये काहे ना बोली फुआ धंधा करवाई ब्रा खून हो तो रहुओ करत नहीं ये खानदान में ये कुल खेला का देखले हमरा लड़किया के का लड़की धैले बड़े गुनर गुनर बतियावत या दिन भर चैटिंग चलावत हम लड़की पढ़ती है लड़के जे उड़हल जाए ना तो हिया बुझाई कि पतोहिया का कहत नहीं हां वो दिन अब ते देखावत चाहत रे ना बुढ़ौती में यही खातिर इनका के लिए बोलेबे कर यही सब जो बुझवाले बड़े कि पड़ा जाओ ओसन हमार लड़की ना हो कि हमार वो गति देखावे आउ को भाखा करइबे हम दूसरा कोई के ना कहब उरानी के यही मार घर में आजना हरदी गुरो जा देखा तनी मार दे रानी है वो देखा तनी लड़की कैसे मन समझेबी कि ना समझेबी रंजन के हैं केहू कम बोल का कम बोली का हमारे गलती बा मैं तू छोड़ावल पर सामान रही तो मंगाई ना और लड़की होती है ओकर से बोलम ना ओकर से दुश्मनी कली अरे तो वो उहन वो कर दुख लगता कि फुआ सब कैसे रहतिया के करे के समझाइबा ये भैया हमार जमल के है वो ओकर समझोबे न करी आ वो बिया तो जाई कहल करबे करी आई नौ तेरा बतियौले बिया नाम चौड़ा चौपतिया आज ई कहलत काल वो औरी कुछ कही एकरा लबत के कोनो ठीक से कान बा हो आए कि हमरा इज्जत के बास पटांग दी अच्छा ठीक बा आवे तो फोन करतन लइका के कितना हमरा से प्यार करे नहीं कि हमारे से अंगई रह लिखल है अच्छी के बाजी रह दोस्तों बा ना आज जब लाज लगला कोई दोस्त रहेला कोई के साथ ना ठीक बा ऐसा कोनो बात नहीं खे कि हम साथी सहेली के लिए के बरो ला जाई लगा हम कब तो ले आइयो का सके ना नहीं कब तो नहीं ले आ सके ठीक है तन का
दी कब्बे का सोचत रही रात भर आज सोचले बानी का दी दिमाग में आ गेला भौजी के गिफ्ट वजन मिलल रहे तना का करी है एगो मिले दे तनी दिल लगाल बा कितना निक लागता देखिए वहां के त खुश हो जाई तनी बोली पूछे त कह दे के अपने सखी के देवे जाता ने कर बर्थडे बाटे के देव त कितना वहां के खुश हो जाई कलकत्ता के चल जाई डर लगता कि कोई देखियो मई चले देखियो मत कि कहां जाता ले काहे रात से पूछा के कहां जाता ले काहे खींचे बर गला वहां के दिल वाला देव तू मोर हमरा के दिल वाला देवे ने करो कितना खुश हो जाई जी देखब अरे हमर गिफ्ट वा का कर तनी लेके हमर बेस्ट फ्रेंड देले भी आई बेस्ट फ्रेंड देले के फ्रेंडा देले बा आई हमर सहेली देले भी जी देखा कम बोला भौजी ठीक बा बुझी जी और कुछ ले ली पैसा उसा सब ले ली लेकिन नहीं गिफ्ट दे दी चुपचाप रहो एकर मतलब तार लकोन भतार देले तब छीना तलू ठीक बा रोरा कैसे बोलते नहीं जी ऐसे ना बोल जाला केहू के रोरा जैसन बानी हाथ मत लगाव कहीं भैया भी फोन लगा के कहीं हो के गिफ्ट खातिर हमर के भगावता नहीं अपना घर में निकालत है हमरा के कदम रे एगो चढ़ा बड़ा के बुझी रोरा पास इतना पैसा बटे रोरा इतना खाई ना पी ना एगो गिफ्ट नहीं की खरीद सकत हमरा के पसंद आ गल बा सहेली के नाम से बाटे ओकर रबिता नाम है फिर रबितो लिखल बा रोरा कैसन बानी जी एगो तो हम गिरगिरा के बोलत नहीं आ ऊपर से हम मजाक उड़ावत नहीं रोवा देत नहीं की एकदम कट करो जी बानी का हम कट कर जे नहीं कि तू बुचिया, ये ठीक बा कहां रे देखिए यहाँ के हमार गिफ्ट ले बानी ए मैं तू बता तू ये हम तेरे के बात समझाती समझिए देखिए, देखा। बता दुकान पर जाए 100 150 250 का गिफ्ट दिया सखी के हमरे बर्थडे बाटे तो पैसा लगबे न करे जब इनकरा के हेतना गिफ्ट मिलले बात एगो ले कोई में के दे तो का हो जाई अच्छा तो देखी कौन दे गिफ्ट दे मम्मी जी सखी ई वाला के कम से कम सहेली ई के वाला तोरा हां सखी के मम्मी जी, बर्थडे बर्थडे हां सुनी ना ई वाला गिफ्टवा दिवा दी बोले हम अरे। पैसा दे देतनी अरे सुन घर में उतना गजले बाड़े आ ओमे से एगो पैसा हम लगा के कीन के लिए आ एगो तोर गिफ्ट दे दिहलस तो ओमे तोर मैं खत्म हो जाई ओरा जाई ई हमर सहेली देले बिया अरे सहेली देले भी बतिया कह दियो कि सहेली ने सहेला दिले बा मुंह बन जाई सहेली भाई ना ओसने सोचत नहीं समझ नहीं लांछन मत लगाई लागत दूध का धोवल बालू लागत अरे सहेली देले भी तो काहे खातिर देले भी तोरा घर में रखे के नू हमरा काम लागोई तो लड़की है लड़की के लेकिन देले तो ओले का हो गेल देती तो ठीक बटे दे दी एकरा से न करे जब भरत है ले ली ठीक बा हम जा तनी अपन बक्सा में ताला मार देबे रोज रोज कुछ ना कुछ यहां के ले जात रहतनी केकरा के ले जाके देतनी रोज रोज बर्थडे बढ़ता ना रोज काहे बर्थडे का अगर ओ दिन में टेडी बियर लेके लेके अरे गईनी तो सुन चुप रह रोज का को ले गुलिया ओ दिन टेडी बियर लेके गईनी एक दिन चूड़ी हमर उठा के लेके गईनी अच्छा। अब गहनो उठा के ले जाई सड़ियो उठा के ले जाई रोज रोज ये ड्रामा लागल बा इहे गहना सोना चांदी का लेके आई बारू मार भर ले बारू उहे तार ले जाके देती है हमरा बोले के त कामे नहीं के मैं बोलत हमरा खातिर ये सोना चाहिए ठीक बटे इहे सोना चांदी बड़ा अथी ले आई बारू सोना हो अरे जो दे के आ जल्दी चलिए ठीक बा मैम जक्सन हट मम्मी जी रोरा ठीक नहीं की करत बेटी के मन चढ़ा के रखले बानी माने हम बेटी का मन चढ़ा के कपार पर बढ़ौले बनी एगो हमरो माई बाबू रहलन घर से बाहर ही ना निकले देत रहलन और ओरा गिफ्ट देबे के कहतनी ना 7 पादा के भीतर रहलुआ हम जाना तानी कतना 7 पादा के भीतर का रोरा तो सब टोला में पता मालूम बा रोरा तो सब टोला में पता को के हमरा के जुगाड़ लेके आइल बनी ओइसन ओइसन रहती ना है घरवा में नहीं रहती आज टिकल ना रहती हम हनो हाय दादा कतना माई बाबू के पगड़ी बना के आइल बारू उतर रोरा हमारा आवे छप्पर- उतर रोरा आवे अब हमारे के सिखावत लो गारा नइखे का के हुए दादा कितना सुन सपाट लगता अब भौजियो नहीं का ए भाई आई का तना सुंदर बन गेल बा घर दुआर खुश रह दूधे न या पुते परी एको बार फोन ना कई का फोन फोन लगावत कितना हम परेशान बानी कनिया के फोन न लगाई ए छोट को फुआ जी आई बड़ी हो पानी 10 साल फोन लगा एको दिन फोन करता लो कि तनी देखी सरो अरे फुआ जी में मोबाइल लगा के रिचार्ज जबे खत्म हो गइल बा हमार एगो बेटी दिन भर मोबाइल हां लेके तू लगा नैहर से कबो जब फोन लगावतन जब व्यवस्था रहता कहीं तनी बात नहीं के कॉल टावर नहीं खे एक दिन नहीं के बात होकत कि तनी हम जाए के तनी कनिया कि अब हम घरे जना रुकब हम जा तनी घूमे ले बता दी कि आ गई नी पतोहिया तो होई हुइया कह दी हेलो का कहतरू आ गनी जा पहुंच गनी जा गोल हम करवा रुकी गोड़वा धरे खातिर लिया तनी दादा हां चलो ठीक बा हमहू आ गनी आ भौजियो नहीं की केहू नहीं के खाली एगो कनिया तो बिया सुन सपाट बा का नैहर में अइबू आ रहब रहे जोगबा
बियाह कर दियनी अपना अपना मन के हो गइल सकी कुल आदमी बना स कोनो लोक लायक के नहीं कैसे कहतानी ए फुआ हम त आके पछतातानी कि काहे खातिर ले जानी ह 100 रुपया हमर जियान भइल है जग बाहर फेंको ऐसा नहीं है हे मैया होय से ना भाई ना भौजाई ना कुछ एगो भौजाइयो बियाह भाई रहल त चल बन गेल रहे त काहे के गोड़ धोई खूब खुश रह दूधे न है पुते परिया फोनो तनी नहीं के करे के तो यहाँ लोग के टाइम छोटको है बड़ को दोनों जनी है रखी फुआ जी भाई भतीजा काहे ठीक बा रख तनी ठीक से रहिया लो बढ़िया से आ रहे त काहे के धोइबुए बात छी एमे मिठाई जो बांट बोलै कौन अच्छा ठीक बा बाकी दे दी गोड़ा धोई दी काहे ना जी हां एको हाली फोन फान ना कर ओइला पे हाथे हाथे लिया लो ए तरी न करियो देखी बताओ तो छोटी बुची के हाथे हाथे मोबाइल बाटे एक बार ना सोचेली कि फुआ के फोन लगाई 76 जगह फोन उनका पता 10 हाली फोन लगावतानी 10 हाली फोन एगो खाली व्यवस्था हम भाभी से कहनी है कि भाभी देखियो व्यस्त रहतनी मम्मी जी से कहतनी तो पर उहा के नहीं खी आ भाभियो पर फोन करतनी त भाभी नहीं कि कहत कि मान ले कि बात कराओ चाहे ना कराओ चाहे होय कर एको हाली ना बुढ़िया के रिचार्ज खत्म हो हां तो छोटी त रिचार्ज हो गेल त उनका सब बात तो करे के चाहिए उनका पूछे के चाहिए नु कि तनी फुआ के फोन आवता कि नहीं के आवता तनी चाय बैठाओ त फुआ जी चाय पिएली ठीक बा का करबे पजौरी 4:15 बजे तो बताई जी सब ठीक है बा का कर बियाह न बा सब कोई घर दुआरे अपना चल गइल बा बड़ा दिक्कत पड़ल बा कनिया की जाते पतोहिया के गावे हां पतोहिया गाँव में 25 तारीखवा के तिलक आई रहला सब चल गइल बा अब बस खाली हम ही कनिया की अब तनी जाई देखी आई कि कैसन बालो काहे ना नहीं के न जीवा मानो अब जानते बनी भतीजा और विदेश बना जा ती पूछे ओकरा दी का करबे फुआ जी बताई का खाई ब्रोवा के का बना दी आ का बनेबो जौन बा जौन खियावर हेलो नहीं ना तुम हां बांध के कहीं गवन पर देख जेन से का करो आ रगे कहीं ने रोडे पर छोड़े त दुगारी पा जाली छोड़े खाती ठीक बा जीरो की फुआ ये सुन गई तू भी फोन कर देनी गोला तनी फुआ आ के कब काली रे फुआ अरे कबे कल बनी बेटी हैं कबे और ई सब समाचार बताऊ के और आइलर फूफा आइल बना ना फूफा नहीं खाना फूफा नहीं खाइल खाना ना खइली ह पानी न पियली ह खाना तो कोई हाली खइनी बढ़िया से खाए के दिहली खा कतना खाई चाय दिहली ठोस हेने तोरा तो बुझाइबे ना कला दे हाथ गोड़ दबा दी दे थकल कभी दे दबा दी अरे बुचिया के काल चल बाटे सब ठीक है बा ठीक बा अरे वो दवाई चलाओ तली अपन कह दी बुचिया के वो हाल चल बा जो इनकर हाल चल बाटे काय रोता लगा बाबू जौन चिल्लाता रहना धरी जी पूजी खाई खसरवा रात खा कातना खाई कोबले त खियावते बड़ू खात ना खाई ना खाई पूजी के कसदार हटे तभी ठीक नहीं खे रहत का कर आ काहे ने फुआ के हाथ गोड़ दबा देता लू जा हो थकल बिया सुतल बिया त आई रो बतियावला फुट आई का? दवाई रोगे कामे बोला सुनाओ मत फुआ के का बा जौन करनिया करतनी फुआ के ना बुझाई काहे फुआ के काहे ई बतिया काहे ना कहनी कि बेटा वाले मिल के आवतनी ई बतिया ना मेरे मत कहला बोला फुआ देखे जन के बात मत सुन फोन से देखनी फुआ जी सुबह रही हमहू त फोनवा लगावते बानी फोनवा खाली व्यवस्था बताओ त बताई कि कहां बिजी रहतनी काहे हमर सखी सहेली नहीं खी सका हमर सखी सहेली भाई सखी सहेला बानी सन तू ही त ढेर जानते देखनी फुआ जी एक भोर ही कहतनी हम निकलतनी मल छोटकी के गिफ्ट ढो मल खत्म कर देली यार भतार के देबे खातिर हां रे बुचिया ए पूजी चाय बना दी दूध ना के हम बात अभी चाह ना अभी तक केतना खियाओ तो पेट भर देल फुआ तोरा के एगो बात बताए तनी एहन जन के बात सुन मत ई सोचे तनी ना कि नंदी के कैसे अभी बियाह कर शादी बियाह क के भगा देंगे कि हम फैल के रही ना बुचिया हमरा से ना एहन के माइंड में त ई चलता कि कबुआ तोरा भी बुझाता नहीं के तोरा पतैया रहती से दूगो तीन गो ना तो ऐसे सोचती स नाच बुचिया केहू से बतियावल ना नु जला केहू से बतियाइहे जन तोरा बुद्धि नहीं के रे कि बाप भाई के इज्जत कहां जाई अरे हम इतना पागल है कि 36 गो रखब लाइक बेटावा हैं हमरा बुझा जनत नहीं खे तो हम कुल का सुनतनी उहो अनिया तो सुननिया दुआरो को सुननिया कि छोटिया जातिया होने ऐसे करतिया हां ऐसे ऐसा नतिया और डाले रहता सन भौजी का लइका आ जाता सब अब टेंशन में का वाली चल खो पी हैं चल खाई जाई तू खैनी ना फुआ भौजी और के बात सुन लेताली हमारे पर खिसियाई लगताली हैं चल ना तो कहत ले बोला दे फुआ
होई देखो खुश रह कब के बड़ फुआ कबे के आइल बानी ठीक बड़ा नु ए भैया फोन समाचार का बा फोनो न कइली ह अपना घरे आवे खातिर फोन आ मैसेज के जरूरत बा कि जाता नहीं है फुआ का समाचार बा चाहे नहीं के बबुआ तो हम लोग के अब चिन्हब लो हाय फुआ का बात कर देलो और बताव ठीक बाड़ू नु समाचार सुनाब हां ठीक बानी तू ठीक बड़ा लो हां खाना पीना खइलू हां चल खा पी कहिया ट्रेन धइले रहल ह अब ल ते कहे तने बेचार में हमरा के देख तोरा खुशी ना भइल कि भैया आइल बने खुश बानी अच्छी भैया पूरा खिया पिया बच्ची तोरा तो खुशी के चाहे कि भैया बिना कहलहु आगु त आगु ही मैया हम बनी कहाले मर्दाना चौवा के आवाज सुन ले अजी कोने हो ना बतावला से करो आवे वाला बनी अरे भाई तो काहे तू लोग इतना परेशान बाड़ू लोग खुशी नहीं होत हमरा के देख के काहे ना मने एको बार कोई जानते ना फोनो करे के चाहिए हां अचानक के आई सरप्राइज देबे का कोने आके प्लान एकदम अचानक के करे भैया गोइल तल में बेचारी मल मान दो के बाहर जा के सुते हमरा बारे में कह के नहीं किया ना बोलैले हैं चुप रह के नहीं रहो खेलदार ना आदमी हो कुछ ना जी का तो कहत रे जाइए जला हैं कुछ एक ना मना कुछ बोल मत का चल भैया हुई? ई मार दिहन हाथ काहे पर के डिस्टर्ब मार पड़े दिहन देख ली के कौन लूट आ ना है बबुआ करा बुझाता कि गोड़न धोई कि ना धोई ले के पानी आई को तो करा बुझाती नहीं के कने वाले एक बार भेंट कर ले भेंट करब हम जाता नहीं अचानक जन लू भगदड़ हो गेला कंपनी में तोर तोर के बैग उठनी हमू चल देने के वही से तो कहत नहीं कि बबुआ कैसे अचानक आ गइल हन चल खा पिया हां हमनियो के जानकारी ना रहल जी पहिले ना बतैले आ ना कनियो एको बार ना कहलिया कि जा ना पता रहल उ बतिया कहता नहीं कि ना पता रहल का भी हो घर में कभी राते फोन लगाओ तनी कि अरे बबी। बबुआ के यहाँ लगाओ स तो मोबाइल बंद बताओ त कहाँ रहल हन अरे कैसे कैसे आई बने हम ही जानता नहीं दे ले जरे बैग रे ले जाई रे मेहरारू के सामान भाई करा में ए फुआ भारी लागता अब तो आप घर में आ हां आई बनी अपनो कची आइबे करे फुओ का कची ए भौजी देखा हमरा कुछ त लागत त निक लागत कि कह के भैया के बलवैले बल अबे खेला चल पानी जल चल द चुप रह यानी हर वैसे हमरा के हमर बारे में गलत सोचत रहे नहीं जा लड़ा भगवान कुछ नहीं की गलती सोचो रे लड़ा अगर मारियम भैया ना तो फिर देखिए जतो हन जानी हां बरवा तक छील के गधा पे बैठा के घुमा देतन त ठीक करतन तू वही ना तारे छेल दी चलो अरे नोत लोगी तारे में सब को भतार ना बिछा चलता नहीं कि हमार छिलियन आजा चुप रह दूध का धोवल तो अरे के लागत तो जरा मत बोला मत वे तो करे तारा का फूट ही आंखें नहीं के देखल चाह चल रे फुआ तारा नहीं ननद रहो जा हम उ तारा के नहीं देखल चाँद फुट आ है दोनों जानी चुप रह लो चल ए फौजी कनी की चली नहा ली रौलुगा खींच दी चली का ना ये लेती तो ठीक है रह चली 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 गर्मी से मैं महकता नहीं का? चली नहीं चली ना हवा साबुन लगा बुढ़िया बुढ़िया अरे बाप है देखो तो नुआ बहने हम सुतले बड़ू का भी आब अजी ओहो रोरा आ गई नी ना हम तो अंतरिक्ष में बोलत नहीं अरे हेने आओ बहरिया हम सपना नहीं क्यों ना देखो जी ला सपना देखो तो ला दे काट ला रोरा हमरा काटी तो जाना था कि हम यहीं अरे हाँ जी ओहो हेने बढ़िया तो रुकी पहले अरे भाई खुश रहना गोड़ का लागे के बाटे तारा का हम देख लेनी हमारे जीवन में सबसे बड़का खुशी है बा हां इतना जल्दी चलिए नी जाना तो कितना परेशानी समय नहीं हो अचानक आवे के प्लान हो गेला कोने के चलो परिवार बीच में चल जाओ माई भाई बहन से तनी भेंट कइयो भौजाई से भेंट कइयो जानलू ए जे रोरा ठीक कोई नहीं शादी के बाद तो रोरा गुलरी के फूल हो गल रानी अच्छा कोनो बात ना बागु नु अब हमनी घर में कोहड़ा के फूल बन के रहल जाइए छे अजी खाना पानी खइलू पीनी अरे पानी हम पियम नु तू खाना खइले बड़ू हमार छोड़ी ना हम तो घर में रही ना रोरा तो विदेश से आवत नहीं बताई ना चली पहले नहाई धोई आ हम खाना निकाल के ले आवत नहीं अरे बाप रे बाप काता ना तू ख्याल करेलू हमरा इहे ना बुझाला माने मर्द मानुष 100 दिन पे एक दिन चलिए तो हम ख्याल ना करम बताई काता ना खुश बड़ू पहले से तू तो औरो एकदम ज्यादा अच्छा लागत हमरा ले ला बैग ले ला देखा तार खातिर एकरा में का लेके आइल बने छे माई खातिर लेके आइल बने भौजाई खातिर सब के खातिर लेके आइल बने मैं कपड़ा लत्ता ले बने छे सच्ची में जी हम तो रोरा को देखिए के बहुत खुश बनी ई कुल के का जरूरत रहला ओहो मेहरारू के ये कुल चाहिए खाली मातारिये पूछेली कि बबुआ खाना खइला है कि ना मेहरारू तो यही कुल में खुश रह जी, चल लेकिन कुछ कहीं रोरा बड़ी हैंडसम लागत चश्मा उसमा कुल खरीद लेल बनी ये पगली तो केकरा खातिर तोहरे खातिर नु देखिए केहू पटैले नहीं ना ओ ओजे जाके देखला चालू हो गेलू चल चालू का हो गई नी चल कहां हाथ बुझाई धई ओ खाना वाला खियावा तू तो भौजी एकदम पानी है आओ चल घर में चल भौजी तू रीढ़ी पे एकदम सीढ़ी लगैले रहत रहू चलू जाई पानी वाली पी ये हाँ, देखा तनी। नहीं यहाँ के चश्मा उसमा कुल लगा के तनी लो पानी लागत में कि पिए द। केहू को पटैले हो ए खा भौजी आ तू तो कुल बनले बड़ तनी पानी में पिए द घर में पानी बटे जग लिया पानी हो आई रख जाई आराम कर तू भौजी हाथ एकदम बढ़ गई
अरे तो खाना कपाल वो तो खाना खोलती ना, निकाल खाना जूता निकाल उतार। तनी ओकनी सलाद उलाद काटा तनी कला से डालल। बैठा हो बैठा लगले तोहरो के हटाव तनी देखा त उ सामान लइका माई करे करे तो हमर तो डर लगता कि भैया के हमरे के मारे मत भैया के मारे तू बोलैली हां हैं ना रे हाँ कह के बोलाई हम तो जानतो ना कि रे आइल बाटे भैया लगता कि भौजी अरे कुछ कह के बला देले बानी से हमरा बारे में नती आई मार अरे त आई बा त भाई आवेला त खुश होला में चुप रहो खुश ना लागता कि छोटकी भौजी बड़की भौजी मिल के भैया से कहले बानी से तबे अचानक हुआइल बना त काहे त डेराई काहे बड़े थे सुनू भैया पूछे ना कि मोबाइल के रिचार्ज करला तो तू कहे कि हम करी ना कभी ना हां हां कर दे अगर पूछेंगे के तर कपड़ा लता किने तो कभी ना कि हम किनी ना तू तो जानत हली ना कि हमार सखी सहेली में हमार खर्चे चलावे निसा हैं हां हां कह दे कह दिए मैं तो हमरा बहुत ही डर लागत ताटे तब काहे तू इतना डेराई बड़े हैं अरे डेराई बड़े आ कहां बा बबुआ भौजी के घर में गई ना छोटकी भौजी के आई के त कहो हमरा के बबुआ ले भेंट करे दे चुप रहो भेंट मत कराबी भैया खुद ही के बा के रे के हो हाय के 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 बा छोड़ दे के हो भैया को। अरे खड़ा खड़ा हो ई के हरे कहां घर है बबुआ बाप लाल बिजल बड़े का हैं? बाप लाल बिजल बड़े के हो बाप तू? के के है का कहले है अरे बबुआ कहां घर होता है कहाँ घर ह? हां हमार मठिया पे घर पड़ी मठिया पर हाँ। तो तू हमारा घर का करेला ले ले बाड़ी रोकाड़ा के हराम के चौहले बाड़ी उ के दी हैं भाई साखी का मेरे बॉयफ्रेंड हो सखी के हां हमें पैसे दे रहा ये पैसा दे दे रहा ना तो तू हमारा को झूठ बोलता रे रविता के देले रन दे जा तना के हम ही के देले रहे ऐसे आगे बना रविता के घर ही नहीं खे हम बा रवितावे के हाथ में दे रही हम रवितावे के मांग में सिर भर रही हम हैं हाँ माई में जाके जज का है क्या कहत रहे ना पैसा देबे तो पैसा सुलो करे ये बाबा हमारा लड़के के बात छोड़ा वो भरी कहाँ रहू वो भरी कहाँ रहू जब 500 को 500 को तर लेके हिलावत रहे का कहता रे का कहता रे ना नहीं जाना अरे के हाला के रे के हो करे दे दे चार था दे भाभी का ये बबुआ के हरे का करे का लगला बोल भाई के हवे का करो भाई का ये बबुआ हम ये घर पर ही हो। ना है मैं के चीज हां ये जे घर पर जाओ घरे बाबा रविता के केकरा घर जाके बा दी आई बना ही टाइम में हैं केकरा घर जाके बा कहा सुन बड़ा को लोग कह दी कि छोड़ दी अब तब हम जाना अब का बात हो ये हमार मेहरा रुई हो दिमाग खराब बा आ दिमाग खराब चश्मा लगा तो डॉक्टर इंजीनियर ना बन जाए भाई लो 5 वाला चश्मा पहना बच्चा तक किन के तेरे होश में तो बतियावत रहे ना निकाल के मोबाइल निकालिए अभी निकाल तो दादा के हो भौजी हम नहीं चिन्हत कहत रही ना ए बबुआ जी काली फुर्सत खबर। वाले बतियाई बतियाई आई काली खोल बा है का घर में पावा अरे मारा बे के झपड़ के उलट जीवा भी बुझाई आई काली खोल बा भाई 3 तारीख 8वां महीना 20,000 रुपया भाई देखो 6 तारीख 3रा महीना 5,000 रुपया हाँ, दादा केकरा के दिल पड़ा अपना मेहरा रुकी करे मैं आ गया कने आ गया चल का वाला भइलवा जी कने आ गया हाँ, जौन चीज के डर रहे तो काहे के पैसे ले बड़े होई की हो काहे के दिल बड़े पैसा काहे के दिल बड़े बताओ ने बता नहीं बता डरा था बड़ी ए जी काहे के दिल बड़े रे ए जी ई सब रोज रोज के डरामा हटे जान जाई हम माई मंगले रहे काहे के तिमाई मंगले रहे हम का बात ना रही काहे के तुम मंगले रही जीप के सवाद ले आए सन के मेहरारू दुनिया ध्यान कहता ये पैसा मंगबे त आए होय बोली मांग में सेरुम डले बानी को पहाली मांग में सेरुम हां मंदिर में आई ए कने रे माने काय कहता कहत ये माई कह दे हम मंगले हम तक पानी हो माई ले अभी माई काहे के के संग मंगले संग पैसा खड़े सुना ने माई मंगले अच्छा है तना हाइट पहले भी नु ऊपर से लेकर नीचे तक हाँ। लॉन्ग सूट प्लाजो सब हमार देल आ चश्मा लमटेल हम लगले कहत रही बबुआ जी हमार मां देल रोज नया नया कपड़ा कहां ले बुढ़न की कुल बुढ़न की गलती है कहत हम माई के बोलती है अरे हमर लड़की पढ़त है रे चुप रहे यही कर खातिर मेरे बाहर भेज रहीस हां कि धंधा के कमाई यही कर कर खातिर हमरा के मेरे तो ना पेट भरत रहला ए बबुआ ए बबुआ हमरा के चश्मा देले बड़ा तू कैसे मैंने ये लिखा लिख के भेजले झूठ बोलता है हां बबुआ ए भाई आजकल तो मोबाइल का जमाना बा बबुआ जी आजकल मोबाइल का जमाना बा
ए बाजी हाँ? काफी पर सुन लिख ना। देते तू मान जी बा आई 4 लाइन हाँ, सही घर में चल ए के भाई, जाई। सुना? आई 4 लाइन के गीटी हटाओ देखे पर लाल लाल होके गिना हटाओ गीटिया हटाओ ना बियाहो कर ले बनी का हे कनिया तू सही फोनवा पैसा देबू कि चलू घरे सीधे बात समझ है ना नहीं हम परिवार के देने से हम हाथ जोड़ते हैं तार पैसा हम चुका दें तार संपत्ति आवत नहीं तने सामने का ना सब दे 20 डेढ़ कितना होला 20 डेढ़ 30 30 तो 30,000 रुपया दे दो ठीक बा हम तारा संपत्ति आवत हैं तने घर परिवार में तने पर रोरा समझ 50,000 रुपए दिए अभी रो रही जैसे जाई कहां रही हम चलो हम आवत हैं तारा दुआरे संपत्ति पैजे बानी हम तू बैठो हम आवत हैं हां ये बाबा जी घरा में भेजी जी कोई गांव भर के आइता ए बाबूआ हेने राव हम जाकर बैठाओ तुम्हारी का हो ना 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 हां जी कुछ पूछी तो बता दी ए हम मादुर ने बठ मार दे ओने गाय भोय हगल बैठो गोबर बैठो बैठो हम अतना ठीक है भेल बड़ा घरम कुर्सी ला कुर्सी अगर हम बैठे तरी हम चलो दे बैठा बैठा चल देखियो कनिया बड़ी लोग ये करा तो मत कर मार के मुंह खाली वही है अभी मुंह खाली बताई सही से पूछी काहे के पैसा ले बड़े सच से बता काहे के दिले बड़े रे मन ना बुझात रहे पैसा दे जात रहे त मन तो मन का करतो इस पैसा सब खाना तोरा कहीं खा चल आप पहले आ पहले घर में आ एने आ देख काट दी ये बुढ़न हो हां स्टार्टिंगवा में होयो करे हम हो कहीं इज्जत गई ना मैं सखी ना के जानतो ने देखो तो सब राउर गलती बाटे सब राउर आती का करा जे दिन माना करत रही जाओ दिन त नीक लागत रहे लेबे में ये कनी बता जरता हम पैसा लेते आओ दिन देख के हम 400 किन के ले गए तो ही पैसा दे ले हम नहीं कि ले लिए को रुपया ऊपर बेटी के कमाई खाता ले बचिया तनी अंदर ले है जतरी ट्यूशन लिया त खाई ले ये हो ले या बेटिया का करके लिया के ये लिखे पूछा कहवर लड़के के यो हम कौन अंट भी लड़की हो ओए बता भीतर पूरा पका ले हम ना जल्दी लड़का ना जल अब तो लड़का हमारे के ढटिया यू दी तो कोई मना करे वाला बा नमस्कार प्रणाम हमारी किरण से हम का अपन टीम में हमनी के को पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहिए सबके साथ जुड़े रहिए अगले वीडियो में